भूपेन बरानि खरामारानि न'आव खौरांमेल बिबान एंगारनाय लाइजाम बोखांना लाफिननायनि बाथ्रा फोरमायदों जितेन्द्र सिंहआ। कंग्रेस दोलो नागारदोंमोन एपीसीसीनि बारग' आफादगिरि भूपेन बराया बिबान एंगारनायनि बाथ्रा दैखांना लाफिननाय बाथ्रा फोरमायबाय खौरांमेलाव नुजाथियो जितेन्द्र सिंह आरो गौरव गगैआ। एआईसीसीनि दैदेनगिरिया आजावासै भूपेन बरानि बिबान नागारनाय लाइजाम। नखरारि जेंनानि थाखाय आं दसे सम नायगिरदोंमोन होनना बिबुंथि भूपेन बरानि। सानसे साननैनि गेजेरावनो मिरु दैदेनगिरिखौ लोगो हमगोन होननानै बुंबाय भूपेन बराया। राहुल गान्धीजों बाथ्रा सावरायो भूपेन बराया। भूपेन बरानि खरामारानि न'आव खौरांमेल बिबान एंगारनाय फिदिंना लाफिनबाय भूपेन बराया। कंग्रेस नागारदोंमोन भूपेन बराया बिबान एंगारनाय बाथ्रा दैखांना लाफिनबाय भूपेन बराया। खौरांमेलाव नुजाथियो जितेन्द्र सिंह आरो गौरव गगै। कंग्रेस नागारनाय लाइजाम बोखांफिननानै लाबाय भूपेन बराया। 1926 চনত যেতিয়া পাণ্ডু অধিৱেশন হৈছিল তেতিয়া দেশভক্ত তৰুণৰাম ফুকন ডাঙৰীয়াই মোৰ ককাদেউতালৈ এখন চিঠি লিখিছিলে। চিঠিখন এতিয়াও আছে আৰু সেই চিঠিখনৰ ভিত্তিত মোহৰ গাড়ীৰে এগাড়ী গামোচা নগাঁৱৰ পৰা আনি পাণ্ডু অধিৱেশনত মণ্ডপ বনাবৰ কাৰণে আমাৰ পৰিয়ালে সহযোগ কৰিছিল। আৰু ককাদেউতাৰ মুখত সেই কংগ্ৰেছৰ কাহিনী শুনি বিশ্ববিদ্যালয় শিক্ষা সাং কৰি 94 চনত তদানীন্তন মুখ্যমন্ত্ৰী হিতেশ্বৰ শইকীয়া ডাঙৰীয়া আহ্বানক্ৰমে তেতিয়া দেৱব্ৰত শইকীয়া ডাঙৰীয়া ইউথ কংগ্ৰেছৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট আছিলে। মই কংগ্ৰেছ দলত যোগদান কৰিছিলোঁ আৰু যোগদানৰ পৰা এতিয়া 32 বছৰ হ'ল। অসমৰ ৰাইজে দেখি আছে মই দলটোৰ কাৰণে কি কৰিছোঁ, কিন্তু বহুত কথাত মই বহুত দিনৰ পৰা নেতৃত্বক জনাই আছিলোঁ। যেতিয়া মই দেখিলোঁ যে মোৰ কথাবিলাক গুৰুত্বহীন হৈছে তেতিয়া মই পদত্যাগ পত্ৰ দিছোঁ। এতিয়া মোৰ কেন্দ্ৰীয় নেতৃত্ব ৰাজ্যিক নেতৃত্বই মোৰ সৈতে কথা পাতিছে। তেখেতসকলে কৈছে ৰিজিগনেশ্যন গ্ৰহণ কৰা নাই বুলি। ময়ো তেখেতসকলক কৈছোঁ যে মোৰ পৰিয়ালৰ লগত মোৰ দুজন ভাই আছে, ভণ্টি আৰু মোৰ পৰিবাৰ। মই কথা পতা নাই, নপতাকৈ মই পদত্যাগ দিছোঁ। আৰু মই আকৌ ৰাতি বা কালি ৰাতিপুৱা মই তেখেতক লগ ধৰিম বুলি কৈছোঁ। আৰু তেখেতসকল অকল মোৰ দলীয় সতীৰ্থই নহয়, প্ৰদুত কথাই কওক, ৰিপুণ দাৰ কথাই কওক, গৌৰৱ গগৈ, দেৱব্ৰত শইকীয়া, জিতেন্দ্ৰ সিংজী মোৰ লগত 2007 চনৰ পৰা ব্যক্তিগত সম্বন্ধ। আমি তেতিয়া ইউথ কংগ্ৰেছ কৰিছোঁ। মনোজ চৌহানজী মোৰ যেতিয়াই লখিমপুৰ যায়, মোৰ ঘৰত যায়। সেইকাৰণে এইটো আমাৰ ব্যক্তিগত আৰু ৰাজনীতি দুয়োটাই কথা আছে। সেইকাৰণে মই তেখেতৰ যিখিনি পৰামৰ্শ আৰু প্ৰস্তাৱ দিছে, মই অকণমান সময় বিচাৰিছোঁ যে অলপ সময় মোক দিয়ক। মই আজি ৰাতিৰ ভিতৰত বা ৰাতিপুৱাৰ ভিতৰত মই তেখেতক নিজে গৈ লগ ধৰিম, আপোনালোকক জনাই দিম। আৰু মই নিশ্চয় আৰু মোৰ ভাই দুটাকো লৈ যাম, কাৰণ কেলৈ মোৰ পাৰিবাৰিকভাৱেও যথেষ্ট যন্ত্ৰণা হৈছে। जो हमारे बहुत ही वरिष्ठ कांग्रेसजन हैं, जो पूर्व में प्रदेश अध्यक्ष रहे हैं, हाल में कैंपेन कमेटी के अध्यक्ष हैं, कांग्रेस परिवार के बहुत ही अहम सदस्य हैं। उनने अपना इस्तीफा हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी को भेजा था। कांग्रेस परिवार हमारा आंतरिक मामला और हमारा जो परिवार है, कांग्रेस परिवार है, वो एक हमारे परिवार के रूप में हम सब रहते हैं। कभी कोई मनमुटाव भी होता है, कोई डिफरेंस ऑफ ओपिनियन भी होती है, तो उसके ऊपर हम बैठ के चर्चा कर लेते हैं, सहमति बना लेते हैं। माननीय अध्यक्ष जी ने और अखिल भारतीय कांग्रेस कमेटी ने आपका इस्तीफा को नहीं अपनाया है, उनने मंजूर नहीं किया है। लीडरशिप ने माननीय भूपेन बोरा जी से लंबी चर्चा करी है। माननीय राहुल गांधी जी से अभी 15 मिनट आपकी बात हुई है। बहुत ही वरिष्ठ नेता भूपेन बोरा जी, जिनने
मेरे खुद के उनके बहुत पुराने संबंध हैं। 2006 और 7 से, जब से वो आप यूथ कांग्रेस में थे, मैं भी इंचार्ज होता था, जब से लेकर आज तक हमारे बहुत ही संबंध हैं। इनने 30 साल से ज्यादा की राजनीति कांग्रेस का एक सिपाही के रूप में इनने करी है। आगामी चुनाव के अंदर कैंपेन कमेटी के अध्यक्ष के नाते पूरे प्रदेश के अंदर जो ये भ्रष्ट सरकार है उसकी सबसे बड़ी आवाज आसाम की ये रहेंगे। मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ पिन बोरा जी को कि उनने अपना रेजिग्नेशन, उनने अपना जो कागज दिया था उसको वापस ले लिया। बहुत बहुत धन्यवाद। 1926 চনত যেতিয়া পাণ্ডু অধিৱেশন হৈছিলে